Thank you. होरमारिन जय धर्मे। हाँ, ती इन्ना जो धर्मेस सरना एड़पा नू बरचका एंग्है आयो बंग भाई बहिन होरमारिन और नम्है बीच नू जो अभी अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबा सबिता आयो होरमारिन एंग्है सांसे जो तरले जय धर्मे। इन्ना जो झंडा गणेश धर्मेस सरना एड़पा नू 21 गो जो झंडा गड़े मंजकी रई, आगे मकसद इदिन हिके कि जितना भी एम्है ई धरती नू चाला आयो धर्मेस की शक्ति, करम बाबा की शक्ति, जितना भी रई, हुरमी शक्ति की इन्ना नाम दव ती होरमर हुरमी चीज की शक्ति झंडन इन्ना खड़ा मना लगी रई। और जो छोटे छोटे दाया बाया रई आद जो नम्है पूर्वजर रोहतास गढ़ नू करम बाबस सेवा और पूजा नना लगियर, आ करम बाबस की याद नन्तआ गे नाम तो भादो ही एकादशी उल्ला नाम याद नन्दत मगर अक्कुन नाम दव कुन हुरमी उल्ला नाम करम बाबासिन याद नन्ते रओम बअर की इन्ना दोनों तरफ सरना झंडा खड़ा मना लगी रई। जो धर्म और करम नन्ते हुए नाम आयो बाबा भाई बहिन होरमर मिलरर की ओन्टा रास्ता नू एन्ने खातिर इन्ना नाम करम बाबासिन अगर याद इन्ना मल ननोत तो नाम इन्ना खतरते कालोत। आगे इन्ना नम्है धर्मगुरु चितरंजन बाबस गही चाल चिच्चा धर्मेस और इन्ना एकासे धर्मेस और चाला एकासे डहरे एदआ लगदस, अन्नेम नाम दव कुन इन्ना नन्ते काला लगदम और ओन्टा जुट मनते कालोत। जैसे नम्है जो चिमटी जी डहरे नू ओन्टा डहरे नू एकी अन्नेम नाम होरमर हुरमी होरमर दव कुन ओन्टा डहरे नू एकोत। तैंदा बअर की नाम होरमर इन्ना और जय धर्म।